देखी जो घर की गुर्बत तो चुपके से मर गई, एक बेटी अपने बाप पर एहसान कर गई। अरे जहेज एक लानत है, लेकिन अगर दे दो तो क्या ही बात है। हम थोड़ी मांग रहे हैं, वो तो अपनी खुशी से, अपनी पसंद से अपनी बेटी को खुद से दे रहे हैं, क्योंकि बेटी उनकी नहीं बयाई जा रही तो इसमें हम क्या कर सकते हैं। नाजरीन, जहेज एक लानत है, ये एक नासूर है, ये एक कैंसर की तरह हमारी सोसाइटी में अपनी जड़ें गाड़ चुका है, मजबूत कर चुका है। लेकिन बात सिर्फ जहेज की नहीं है, ये तो सिर्फ एक मसला है, ये तो सिर्फ एक मुद्दा है। इसके साथ जुड़े हुए ऐसे बहुत सारे मसाइल हैं जिसकी वजह से जवान बच्चियां अपनी जिंदगी का कीमती हिस्सा गंवा रही हैं, घर में बैठी हुई अपने ख्वाबों को दफना रही हैं, मायूसी और अंधेरों में अपने आप को धकेल रही हैं। कहीं पर रंग काला होने की वजह से शादी नहीं हो रही, कहीं पर शादी के खर्चे उठाने की वजह से शादी नहीं हो पा रही, कहीं पर स्टेटस को देख के शादी नहीं हो पा रही, और जहां पर शादियां हो रही हैं वो शादियां चल नहीं पा रही हैं। उसकी क्या वजह है? जब सब कुछ दे दिला भी दिया, शादी भी हो गई, उसके बाद भी जो रिलेशनशिप है, ये जो इतना प्यारा रिश्ता है, दुनिया में सबसे पहला बनने वाला ये रिश्ता मियाँ बीवी का, कौन सी ऐसी गलतियां हैं, क्या ऐसी कोताहियां हैं कि फिर ये रिश्ता नहीं चल पा रहा? क्या हमें टॉलरेंस की कमी है? क्या तरबियतें अब उस तरह से नहीं हो पा रही? क्या वजह है? आज इस पर जरा बात करेंगे खुलकर, और मसले के साथ साथ, मसले का मैं हमेशा बात करती हूँ कि हमारे प्रोग्राम में हम आपको मसला नहीं, सिर्फ मसले का हल भी देंगे। सो हमारा प्रोग्राम देखते रहे, क्योंकि पैनलिस्ट जनाब आज आई एम श्योर कि बहुत ज्यादा सॉल्यूशंस के साथ भी आए होंगे। जहां पर हम प्रॉब्लम्स को इंडिकेट करेंगे, वहां पर हम सॉल्यूशन की भी बात करेंगे। सो हमारी आज की पहली मेहमान, शी इज अ साइकोलॉजिस्ट, अमरीन गुल साहिबा। थैंक यू सो मच फॉर ज्वाइनिंग अस। उनके साथ तशरीफ रखती हैं मैरिज कंसल्टेंट एंड काउंसलर सायरा साजिद साहिबा। थैंक यू अगेन। हमारे आज के तीसरे मेहमान, रिलीजियस स्कॉलर अलामा सैयद उसामा शाह बुखारी, और उनके साथ तशरीफ रखते हैं डॉक्टर आरिफ सिद्दीकी, ही इज अ मोटिवेशनल स्पीकर। थैंक यू सो मच, आप लोगों ने वक्त निकाला। सबसे पहले सायरा जी, मैं आपसे जानना चाहूँगी, क्योंकि आप डायरेक्टली डील कर रही हैं उस फील्ड को जहाँ पर बहुत सारे कपल्स काउंसलिंग के लिए भी आपके पास आते होंगे, और शादी क्यों नहीं हो रही वो भी वजह आप तक पहुँची होगी, और जब शादी हो गई है तो शादी ना चलने की वजह क्या है? तो क्या वजह है, क्या प्रॉब्लम है हमारी सोसाइटी का? अब ये प्रॉब्लम है, फर्स्ट ऑफ ऑल हम फैंटेसी वर्ल्ड में रहते हैं, वहाँ से निकलना चाहते ही नहीं है, ठीक है ना, लड़के ना लड़कियाँ, और डिमांडिंग बहुत ज़्यादा हो गए हैं। और इसके अलावा सेकेंडली जो प्रॉब्लम आ रही है वो डिसीजन मेकर लड़के लड़कियां खुद हो गए हैं, पेरेंट्स पीछे चले गए हैं, और बच्चों को चूँकि पता नहीं होता कि उनकी लाइफ में क्या चीज़ चाहिए उनको, उनका लाइफ पार्टनर कैसा होना चाहिए, उसमें क्या क्वालिटीज़ होनी चाहिए, वो उनको नहीं पता होता। वो जस्ट आपको ज़ाहरी तौर पर देखते हैं कि लड़का हैंडसम हो और ठीक है, वेल सेटल्ड है। सेटल्ड को नहीं देखते, आजकल हैंडसम ज़्यादा देखा जाता है, तो ज़ाहरी शक्ल को देख के वो उसको ओके कर देती है, और उनको ये नहीं पता होता उसकी क्वालिटीज़ क्या हैं, उसके साथ चल पाएगा। बड़ा मसला आपको क्या लगता है क्या है कि जहेज या पैसों या स्टेटस की वजह से शादी का ना होना, लड़के लड़की का घर पे बैठे रहना, या फिर शादी का हो जाना और सेपरेशन हो जाना? ये चूंकि दो अलग अलग चीजें मगर रिलेट करती हैं। इनमें से ज्यादा बड़ा मसला इस वक्त हमारी सोसाइटी को आपकी नजर में क्या है? सबसे बड़ा मसला कॉम्प्रोमाइज का है। ना हम कॉम्प्रोमाइज करने को तैयार है, ना हमारे अंदर पेशेंस है, और ना हम सेक्रीफाइस करने को तैयार है। ये तीनों एलिमेंट्स किसी भी सक्सेसफुल लाइफ में जैसे करके अगर आप जहेज की लानत से बच भी गए तो शादी के बाद के मसाइल ज्यादा बढ़ रहे होते हैं। बिल्कुल, देखिए तलाक रेशो क्यों ज्यादा है, डिवोर्स रेशो बहुत ज्यादा है ना हमारे यहाँ, डिवोर्स रेशो, इधर शादी उधर डिवोर्स भी। आपको पता है हमारे पास कितने साल के बच्चियाँ आती हैं, 22, 23, 21 ईयर्स की बच्चियाँ आती हैं हमारे पास, और 30 से जितने भी बिलो है लड़के और सेकेंड मैरिज में आ रहे हैं, और 30 से ऊपर तो जो लड़के हैं वो लेट मैरिजेस में मोस्टली जो है वो ये होता है कि उनका भी डिवोर्स हो चुका होता है। बट लेकिन आजकल जो एक डिमांड, हम एक प्रॉब्लम हम फेस करें वो ये है कि हर जो लड़का या लड़की है सेकेंड मैरिज वाला, वो अनमेरिड लड़का लड़की मांगते हैं, सेकेंड मैरिज में जाने को तैयार नहीं। दिस इज अनदर मेजर इशू, ठीक है, वी आर फेसिंग, ठीक है, और ये चीज़ बहुत ज़्यादा आ रही है। अमरीन गुल साहिबा, क्यों ख़वातीन को जो है वो, अभी मैंने जैसे कि बात की प्रोग्राम में पहले भी, कि जो अपनी ज़िंदगी का एक कीमती हिस्सा जो है
وہ انہی چیزوں کی وجہ سے کہ ڈیمانڈز شاید زیادہ ہو گئی ہیں لڑکیوں میں. یہاں پہ دیکھیں وہ والی چیز نہیں کہوں گی کہ لڑکی کو بھی ہم صرف, کیونکہ دونوں سائڈز کو میرے خیال سے ہمیں دیکھنا چاہیے. مجھے لگتا ہے کہ دونوں سائڈز کے جو مسائل ہیں وہ بہت زیادہ ہیں. تو آج ہم دونوں سائڈز کی بات کریں گے, کسی ایک کو بیچارہ ہم نہیں دکھائیں گے. ہاں وہ بات بھی درست ہے کہ عورت ہی پستی ہے ہمارے معاشرے میں زیادہ, یا زیادہ کمپرومائز کرنے کی توقع ہم وہیں سے کرتے ہیں. لیکن رشتہ ازدواج آپ کا کیوں نہیں چل پا رہا؟ کیا مسئلے مسائل اس سے جڑے ہوئے ہیں, کیا سمجھتی ہیں آپ؟ بسم اللہ الرحمن الرحیم. Nabiha, to be very honest, this topic is very close to my heart, and that's one of the reason I'm here today. کیونکہ جب میں obviously I'm a clinical practitioner, اور جب میں پریکٹس کرتی ہوں تو more than 50% of the cases جو related to شادی نہ ہونا جی, which is one of the reason of depression, and شادی ہو کر نہ چلنا, that is another reason of depression, اور اس کے بعد کے جو سارے میرٹل کانفلکٹس جن کو ہم کہتے ہیں کہ ازدواجی زندگی کے جو مسائل ہیں, یہ 3 ڈفرنٹ کیٹیگریز ہیں لیکن یہ ایک ہی چین میں چل رہی ہیں. مجھے تھوڑا سا پلیز گیو می لٹل بٹ ٹائم. اگر آپ نے ریزنس کی بات کی تو اس کی تھوڑی سی روٹ کاز پر ہم تھوڑا سا انالیسس کریں گے تاکہ لوگوں کو پتا ہو کہ یہ صرف اپیرنٹ سمٹمز ہیں, یہ اس کے کانسیکوینسز ہیں جو ہم بو رہے ہیں. جو چیز بو دی اس کے بعد اس نے کچھ نکلنا بھی تو ہے نا, وہ کانٹوں کی فارم میں. یہ کیا؟ تو اس میں سب سے پہلے تو یہ چیز کہ ہمارا جو لائف سٹائل ہے اس میں ہم نے بہت زیادہ آرٹیفیشل جو سٹینڈرڈز بنا لیے ہیں, جو سٹیٹس سمبلز بنا لیے ہیں. دیکھ لینا کہ آپ کا جو انسٹاگرام, آپ کا جو فیس بک ہے وہ ایک جھوٹ کا پلندہ ہے وہ پورا. ٹھیک ہے, اب آپ آج کل کی جب جنریشن کی بات کرتی ہیں تو جیسے انہوں نے بھی کہا سائرہ نے کہ اپیرنس جو ہے what is looking that matters more. اب ہوتا کہ جب آپ ریزنز کے اوپر جاتے ہیں نا تو دیکھیں, آپ نے کہا دونوں سائڈس کی بات کرنی ہے, میں بالکل دونوں سائڈس کی بات کروں گی. آئی ایم کرنٹلی ایون ہینڈلنگ جی فیو کیسز, اور اس میں بچے بھی اور بچیاں بھی ہیں. یہ نہیں ہے کہ صرف بچیاں ہیں, لیکن بچیوں کے اوپر سم ہاؤ دے آر ٹیکنگ مور پریشر کیونکہ ان کی ایج بڑھ رہی ہے. لڑکیاں میں کرنٹلی جی کچھ ایسے ایشوز دیکھ رہی ہوں جس میں دے ہیو کراس 25 اور ماشاء اللہ دے آر ویری کوالیفائڈ, دے بلونگ ٹو ویری گڈ ایجوکیٹڈ فیملیز, لیکن چونکہ گھر میں ان کا برتھ آرڈر از اندر فیکٹر, اسپیشلی اف اٹ از اے سسٹر, اسپیشلی اف اٹ از اے ڈاٹر. اب ہوتا کیا ہے کہ جی چونکہ لڑکی گھر میں بڑی ہے اور لیٹس سے ان کے 3 اور یا 2 اور سبلنگز ہیں اور وہ ان سے ذرا چھوٹے ہیں اور کسی ایک کی شادی ہو گئی ہے, is too much pressure. اتنا پریشر ہو جاتا ہے اسٹریس آؤٹ کہ I have seen that the girls they stop going to the functions. وہ کہتی ہیں ہم نے نہیں جانا وہاں جا کے. ہر کوئی پوچھتا ہے اچھا پھر تمہاری شادی ہو گئی, اچھا نہیں ہوئی, اچھا کیوں نہیں ہو رہی, اچھا چلو اللہ خیر کرے گا, اللہ سے دعا کرو. Every time she says and the girl says کہ ہمیں وہ چیز فیس کرنی پڑتی ہے, that much stress. Number 2 جی سنیے, وہ کہتی ہیں کہ گھروں کے اندر ہمیں ریئلائز, یہ ایک ایسا چیز ہے جو مجھے معاف کیجیے گا اگر میں کہہ رہی ہوں, پیرنٹس بہت زیادہ اسٹریس آؤٹ کرتے ہیں. کہ فار ایگزامپل مجھے جیسے میں 1-2 کیسز دیکھ رہی ہوں تو اس میں بچیاں کہہ رہی ہیں کہ میری مدر بہت ڈپریسڈ ہے جسٹ بیکاز آف می. اب یہ سیلف بلیمنگ سائیکولوجیکلی شروع ہو گئی ہے کہ جی چونکہ میری شادی نہیں ہو رہی, چونکہ مجھے کوئی لڑکا جیسا میں چاہتی ہوں میرے کیلیبر کا نہیں مل رہا, تو آئی ایم فائن ود دیٹ, آئی کین ویٹ. لیکن میری امی جو ہے وہ بڑی بیمار ہو رہی ہیں, وہ بہت ڈپریسڈ ہیں بیکاز آف می, تو آئی تھنک کہ میرا ہی یہ قصور ہے. اب یہ سائیکولوجیکلی چل رہا ہے سیلف بلیمنگ کی طرف کہ اب اپنے آپ کو وہ بلیم. اچھا جب ہم اپنے آپ کو بلیم کرتے ہیں تو ہم گلٹ میں جاتے ہیں. جب ہم گلٹ میں جانا شروع ہوتے ہیں تو ہمیں لگتا ہے یہ ہمارا قصور ہے. جب ہم یہ کہتے ہیں ہمارا قصور ہے تو دیٹ لیڈز انٹو ڈپریشن دین, جو ہمیں پھر ڈپریشن میں لے جاتی ہے. تو یہ پوری ایک وشیس سائیکل ہے. تو میں صرف یہاں پر یہ کہوں گی کہ جو سٹینڈرڈز ہم نے اور یہ جو سٹریس ہم بہت زیادہ دے رہے ہیں آف ناٹ گیٹنگ میرڈ, سب سے پہلے تو پیرنٹس کو بھی چاہیے چیز ایکسپٹ کریں. لیکن اس میں آئی ایم شیور ڈاکٹر صاحبہ کہ بہت ساری ریزنز اور بہت سارے اینگلز ہیں, بہت ساری وجوہات ہیں جو ریوالو کر رہی ہیں. وشیس سائیکل ہے جی پورا. ایک وجہ نہیں, جیسے کہ ہم نے بات کی جہیز ایک وجہ ہے, آپ کا اسٹیٹس ایک وجہ ہے. اور ڈاکٹر وارث دیکھیے میں اسی پر بات کرنا چاہوں گی کہ جب شادی کی بات آتی ہے تو ڈیمانڈز دونوں طرف سے بہت زیادہ ہائی ہو چکی ہیں, ڈیمانڈز دونوں طرف سے بہت زیادہ بڑھ چکی ہیں. اگر لڑکے کی فیملی ہم پہلے بات کرتے تھے کہ وہ چاہتی تھی کہ بھائی لڑکی خوبصورت ہو, گوری چٹی ہو, ڈاکٹر ہو, پڑھی لکھی ہو, تو اب لڑکی والوں کی طرف سے بھی ڈیمانڈ آتی ہے کہ بھائی لڑکے کا گھر اپنا ہو, وہ مہینے کے لاکھوں روپیہ کماتا ہو, اس کی گاڑی اپنی ہو, وہ اتنا خرچہ ہماری بیٹی کو دیتا ہو, حق مہر میں اتنی چیزیں بچی کے نام رکھے. یہ ساری چیزیں کیلکولیشن دونوں سائڈ سے کی جا رہی ہے. تو میرے خیال سے ہم بہت زیادہ مٹیریلسٹک ہو چکے ہیں. جی بالکل, میں آپ کی جواب دینے سے پہلے میں وہاں سے آغاز کرنا چاہوں گا جہاں سے آپ نے سٹارٹ کیا تھا, کیونکہ ہم بہت زیادہ اس چیز کو فکرے کو لے کے چلتے ہیں جہیز ایک لعنت ہے. یہ آدھا پارٹ ہے. میں آپ سب سے ریکویسٹ کروں گا کہ پورا پارٹ کریں. اگر جہیز لعنت ہے تو بری کون سا ثواب کا کام ہے؟
अगर जहेज एक लानत है तो लाखों रुपए का लहंगा कौन सी सुन्नत रसूल है? वेरी मच। अगर जहेज एक लानत है तो 10 तोले का जेवर पहनाना कौन से उसवे हसना में आता है? वाई वी आर आस्किंग ऑलवेज अबाउट जहेज जहेज जहेज। तो ये जैसा कि आपने कहा ना कि हम कैलकुलेट करते हैं कि चूंकि मुझे लड़की के ऊपर 1 लाख का तो लहंगा देना पड़ेगा, 80,000 का उसके ब्यूटी पार्लर का एक दिन का खर्च होगा, उसके बाद बरी के सूट है जो एक दफा पहने जाएंगे क्योंकि काम हुआ होगा दोबारा पहने भी नहीं जाएंगे, 6 लाख के वो सूट हैं। तो जब मैंने 15 लाख रुपया इस जुल्म पर खर्च किया जो मुझसे करवाया गया, तो 15 लाख तो मैं भी आपसे ले लूं ना ताकि मेरा बैलेंस हो जाए। तो खुदा रहा आज के बाद जब हम जहेज की बात करें तो उसमें बरी के स्वाब की बात भी कर रहे हैं, दैट इज नंबर 1। दूसरी बात जो हम बात कर रहे हैं कि ये लड़कियों की शादियों के मसाइल सारे हैं, तो इसमें हम स्टैंडर्ड्स देख लें पहले। हमारे यहाँ शादियां 2-3 तरह से होती हैं, वालिदैन करवाते हैं ज्यादातर, लड़कियां क्लास में खुद करते हैं, ये भी चीजें हैं। सबसे पहले बहुत दिलचस्प बात है ये, यहाँ पे अरेंज मैरिजेस होती हैं। लड़की में हम क्या क्राइटेरिया, हमारे स्टैंडर्ड्स क्या है मिडिल क्लास के पहले देख लेते हैं। लड़की सलीका शार हो, कामकाज उसे आता हो, बेजुबान हो, बदजुबान ना हो, बड़ों के आगे जुबान ना चलाती हो, उमूर खानादारी की माहिर हो, ईमानदार हो, झूठ ना बोलती हो, तालीम याफ्ता हो, मैं आ रहा हूँ मैडम, मैं आ रहा हूँ, तालीम याफ्ता हो और खूबसूरत हो। अच्छा, अब मजे की बात है कि सिर्फ आखिरी वाला खूबसूरत एक निकाल दें, बाकी सारी क्वालिटीज वो हैं जो आप घर की मुलाजमा के लिए भी तलाश करते हैं। जब हम घर के लिए मुलाजमा ढूंढते हैं ना, वो सुगड़ हो, सलीका शार हो, जुबान ना चलाती हो, बदतमीज ना हो, झूठ ना बोलती हो, बददियानत ना करती हो और थोड़ी बहुत पढ़ी लिखी हो, भी मर्जी की लेती हो, मालिक की मर्जी की। अच्छा, थोड़ी बहुत जो है वो तालीम याफ्ता भी हो ताकि आपको बात समझ आ जाए। सिर्फ खूबसूरती घर की मुलाजमा के लिए डीमेरिट है। अच्छा, उसके अलावा वो तमाम चीजें जो आप दुल्हन में ढूंढ रही हैं वही आप घर की मुलाजमा में ढूंढ रही हैं। वो मेरिट क्या है डॉक्टर साहब? मैं अर्ज करता हूँ भी। उसके बाद दूसरे लेवल पर आ जाएगी तो हम लड़की वाले ढूंढ रहे हैं ना, लड़के वाले कि लड़की कैसी हो। अब देखिए लड़का कैसा हो, आपने कहा कि लड़का हैंडसम हो, ये एक डिफरेंट क्लास की बात होगी। मैं जिसमें मूव करता हूँ, जिसमें लोगों को मिलता हूँ, इंटरव्यूज करता हूँ, उनके नजदीक फी जमाना सबसे बड़ा क्राइटेरिया है लड़का कमाता हो और खूब कमाता हो। अच्छा, आप उन्हें बताएं, बेझिझक बताएं कि लड़का जो है वो लड़का नहीं है, वो बाबा है, 50 क्रॉस कर चुका है, कमाता अच्छा है, वो कितने कोई बात नहीं, जिंदगी मौत अल्लाह के हाथ में है। आप बताएं लड़का शराब पीता है, कमाता खूब है, हिदायत देने वाला अल्लाह है। लड़का जुआ खेलता है, कमाता खूब है, कोई बात नहीं, अल्लाह सीधी राह पर ले आएगा। ओके, वाइस वर्सा आप उन्हें ये बताएं कि लड़का नेक है, पारसा है, मुत्तकी है, दीनदार है, लेकिन हाथ जरा तंग है। मजे की बात है ये कभी ये नहीं कहते कि राज़िक अल्लाह है, कोई बात नहीं, ये नहीं मानते। ये दोगलापन है कि वो हिदायत देने वाला अल्लाह को मानते हैं। जो बाबे वाली बात की वो भी रेयर है मेरे ख्याल से, जहाँ पर जिनकी बात नहीं जो आपने कहा कि बाबे के साथ शादी, वो भी रेयर एक केस है। मतलब नहीं, मैं आपको ज्यादातर तो इस तरह से नहीं होता। वो क्या चाह रहे हैं, वी आर डबल स्टैंडर्ड ना, यही मेरा पॉइंट है। उसके बाद आ जाए आप, ये एक क्लास हो गई। दूसरी क्लास वो हो गई जिसमें लड़का लड़की खुद अपने पसंद करते, जैसा आपने कहा बात नहीं मानते वो। अब लड़की क्या डिमांड क्या है, लड़की की डिमांड क्या है, ख्वाबों का शहजादा हो, 20-25 साल उम्र हो, बिल्कुल वेल एजुकेटेड हो, वेल सेटल्ड हो, एट द एज ऑफ 25। अच्छा जी, आप बताएं कि 20-25 ईयर में वो वेल एजुकेटेड कैसे हो सकता है? आपका मौजूदा मरबजे तालीम का जो निजाम है ना, वो 28-30 साल पे लेके जाता है। 20 से 25 साल में वेल सेटल्ड कैसा हो सकता है? अब लड़के की डिमांड्स क्या है? लड़की जो है वो एक ऐसी ब्यूटी ट्रॉफी हो जिसे वो अपने साथ हर जगह पे दिखाता फिरे कि दुनिया की सबसे खूबसूरत खातून जो है वो मेरी बीवी है, लेकिन उसके वालिदैन इतना कुछ दे के भेजें या उसका खर्चा एक्सेप्ट कर लें कि हम दोनों को काम ना करना पड़े, शॉपिंग करें, होटलिंग करें, एंजॉय करें। ठीक है, हम यही से डॉक्टर साहब गुफ्तगू को आगे बढ़ाएंगे, उसामा साहब को भी हम शामिल गुफ्तगू करेंगे। ये तो हमने वो मसले, वो बातें इंडिकेट की है जो शादी होने से पहले के मसाइल हैं, जो मैरिड डीमैरिड्स की बात की डॉक्टर साहब ने, लेकिन शादी होने के जो बाद के मसाइल हैं उसकी भी एक वो भी पूरी एक किताब है, उसके कुछ चैप्टर्स हम कुछ पन्ने खोलेंगे और उस पर भी बात करेंगे। और ब्रेक पे जा रहे हैं जनाब, इट्स अ शॉर्ट ब्रेक। स्टे विद अस, आप भी शो का हिस्सा बन सकते हैं, कॉल कर सकते हैं, हमारा प्रोग्राम देखते रहिए। वेलकम
बैक जनाब प्रोग्राम में आपको खुशामदीद कहते हैं और थोड़ा सा इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू भी हम हमारे आज के इस मौजू पर लेना चाहेंगे, क्योंकि हम हर बात में यूजुअली शायद जब हमें कोई और बात समझ में नहीं आती है तो मुझे ऐसा लगता है कि फिर शायद हमें, अगर हम इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू पे अगर स्ट्रॉन्ग लॉजिक अपना सामने रखें तो शायद हमारे नाज़रीन उस बात को अपने से कनेक्ट कर सकें और शायद वो बात समझ सकें। क्योंकि कुरान पाक हमारे लिए हिदायत की किताब है और हमारे रिलीजन से, हमारे दीन से हमें हर तरह के क्वेश्चन, हर तरह के सवाल का जवाब मिलता है। तो सर जी, ये जो मसाइल अभी आजकल हम देख रहे हैं, शादी ब्याह के जो मामलात में जितनी बेजा रस्मों रिवायात और शादी का ना होना और फिर शादी का होके टूट जाना, अगर हम अपना रिलीजन देखें तो वहाँ पे तो हमें ये फरसूदा रिवायात नज़र नहीं आती। शरई अहकामात क्या है इस हवाले से हमारे दीन? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत अहमियत का हामिल है आज का टॉपिक और मैं अप्रिशिएट करूँगा आपके इदारा को और आपके प्रोग्राम को कि आप ऐसे मसाइल लेकर आते हैं और यकीनन पैनल बड़ा खूबसूरत होता है। दीन इस्लाम की बात की जाए तो एक आयत करीमा है जो बड़ी क्लियर और कट है। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर फतह मक्का के दिन ये आयत नाज़िल हुई कि अल-यौम अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम नेमती व रज़ीतु लकुम अल-इस्लाम दीना। हमने दीन इस्लाम को मुकम्मल दीन बनाया है। ज़िंदगी गुजारने का हर असलूब, हर ज़ाब्ता अखलाक इसमें मौजूद है। अब हमें खुद देखना है कि हमें उसमें से कुछ चीज़ अपने मुताबिक मिल रही है या नहीं मिल रही। कुरान करीम की एक आयत है कि लक़द काना लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना, कि आपके लिए बेहतरीन नमूना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगानी है। वहाँ से आपको आइडियल और नमूना मिलता है। बात यह है कि हम अपनी मर्जी के मुताबिक इस्लाम को ढालने की कोशिश करते हैं और अपनी मर्जी की तशरीह करने की कोशिश करते हैं। जहेज की बात की जाए तो हम हज़रत फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा सलामुल्लाह अलैहा के जहेज की मिसाल पेश कर देते हैं, लेकिन हकमहर की बारी है तो हम कहते हैं शरीया हकमहर हो जाना चाहिए। और इसी तरह आगे चलें, शादी ब्याह की बात आए तो आप कहते हैं जी बहुत धूमधाम से होनी चाहिए, इस्लाम जो है जी वो मना नहीं करता। हालांकि अगर आप किसी चीज को फॉलो करने की कोशिश कर रहे हैं तो आप पूरे के पूरे से फॉलो करो। कुरान कह रहा है या अय्युहल्लज़ीना आमनू उदखुलू फी सिल्मी काफा, इस्लाम में दाखिल होना है तो पूरे के पूरे दाखिल हो। ये क्या बात हुई कि आपने अपनी, ये तो यहूद का तर्ज अमल था कि वो अपनी मर्जी की चीज ले लेते थे और जो मर्जी में नहीं आया, जो आपके म्यार में पूरा नहीं उतरा, आप उसे छोड़ दें। इस्लाम तो कह रहे कि पूरे पूरे दाखिल हो। अब जो शादी ब्याह के मामलात हैं, अब दीन ने कहा कि कुफ का मामला जो है आपने रिश्ते में बराबरी देखनी है। अब बराबरी हम क्या कहते हैं स्टैंडर्ड्स में, हम कहते हैं जी नहीं जी ये बरादरी हमारी है तो इस तरह की बरादरी होनी चाहिए। कद इतना है लड़के का, लड़की का कद इतना होना चाहिए, लड़के का रंग इस तरह, लड़की का रंग इस तरह होना चाहिए। कुफ ये नहीं है। कुफ ये है कि आप अपना स्टेटस किस मुताबिक देख रहे हैं कि क्या वो मेरे साथ एडजस्ट हो सकती है। जिस तरह भी बात की डॉक्टर साहब ने भी कि हम जब रिश्ता देखने जाते हैं तो क्या जब दीन इस्लाम ने कहा कि आप लड़की के अंदर उसका हस्ब नसब भी देखें, उसकी सूरत भी देखें, उसका माल भी देखें और आखिर में फरमाया उसका दीन देखें। अल्लाह के रसूल ने फरमाया फर बिजाती दीन, जो उसका दीन जो है उसको सबसे ज्यादा फोकियत दो। क्यों? जब दीन आएगा शऊर आता है, इल्म से दीन आता है ना। जब दीन होगा शऊर होगा। अगर आप फैमिली की बात ना कर रही, जब ये खानदान जुड़ जाता है, टूटते क्यों है? अब एक बीवी ने एक एक्सपेक्टेशन की है, जारी बात हर इंसान एक दूसरे से एक्सपेक्टेशंस लगाता है। उसने एक्सपेक्टेशंस की मेरा शोर बहुत कमाने वाला होगा। जारी बात है कई दफा मामला ऐसे होते हैं, वही जो शोर लाखों में कमा रहा होता है, जिंदगी में नशे व फराज आते हैं, वो ऐसे टूट जाता है। कई दफा ऐसे मामला आते हैं। क्या अब वो बीवी जो लाखों में उसके साथ तो याशी कर रही थी, अब वो बेचारे पे क्राइसिस है। कोरोना के मामला में देखें डॉक्टर साहबा के बाद की केसेस कितने लोगों के कारोबार बंद होकर रह गए उसमें। जो दुख शादी ब्याह कहते हैं, कुरान कहते हैं हुन्ना लिबासुल्लकुम व लिबासुल्लहुन, ये लिबास है एक दूसरे के, यानी कि सर्दी आई है तो गर्म लिबास पहना जाए तो उसको सुकून देता है। तो इसी तरह आप अगर अंदर से ऐब ज़्यादा हैं तो आपको लिबास ढांपता है। तो अगर एक बीवी के ऊपर क्राइसिस है तो मर्द उसको सपोर्ट करेगा, अगर शोहर के ऊपर क्राइसिस है तो औरत उसको सपोर्ट करेगी। लेकिन बात यह है कब होगी सपोर्ट? तब होगी जब हम बराबरी की सतह पर रिश्ते कैसे कर रहे हैं कि हम यहाँ पे मसला ये कि बराबरी की सतह पर शायद रिश्ते हम लड़के वाले चाहते हैं कि लड़की बहुत कुछ लेकर आए, जब लड़की अगर नॉर्मल फैमिली से तो वो चाहती है कि मेरी शादी किसी लैंडलॉर्ड खानदान में हो जाए और मैं वहां पर जाकर ऐश करूं या राज करूं। लेकिन उसामा साहब यूजुअली जो हमारी ऑब्जर्वेशन में आया है वो क्या हुआ है कि जब शादी अगर लड़का लड़की भी पसंद करते हैं और खानदान बराबरी के नहीं है, जो बात आपने कही बड़ी जबरदस्त बात थी कि शादी की तारीख तय होने तक तो कोई डिमांड नहीं आ रही है भाई ये हमारी बेटी है, ये जिस लिबास में आएगी बस हमें वही चाहिए, उसके अलावा हमें कुछ नहीं चाहिए। फिर आपकी अपनी लेकिन जैसे ही तारीख रिश्ते की तय हो जाती है तो रिश्ते वाले भी पूछ रहे हैं भाई किस कलर का फर्नीचर आएगा, क्या क्या चीजें आएंगी, एसी कितने टन का आएगा, बेडरूम फ्रिज होगा कि नहीं होगा। ये प्रेशर बाद में, और मैं ये किसी और की मिसाल नहीं दूंगी, ये मेरे अपने फैमिली में ये चीजें मेरी अपनी बहन के साथ हो चुकी।
میں نے And at دیکھا that point, کہ at جب that شادی point کی آپ ڈیٹ منع بھی نہیں فکس کر ہوئی سکتے کیونکہ سب کو پتہ چل اور جاتا ہے. وہاں پر ڈیمانڈز آنا شروع ہو گئی. گئی. مطلب شادی سے ایک ہفتہ پہلے آئی اسٹل ریمبر میری بہن کی جب شادی ہونی تھی اور میں جوڑا لا کے میں نے صوفے پہ رکھا ہوا اور اس کی شادی کا جوڑا پڑا ہوا اور فیملی کی طرف سے ڈیمانڈز آنا شروع ہو This is گئی. called blackmailing. بٹ مائی فادر ٹوک اے اسٹینڈ Very اور nice. Very good. وہ رشتہ انہوں نے نہیں کیا. ساری فیملی کے اگینسٹ جا کے ہی سیٹ کہ نہیں یہ تو ابھی کا منہ کھلا, یہ تو ساری زندگی کا میں جانتے ہوئے اپنی بچی کو کنویں میں نہیں دے سکتا. لیکن ہمارے ہاں پیرنٹس اس چیز پر سٹینڈ نہیں لیتے. وہ سب کچھ جانتے بوجھتے ہوئے اپنا آپ سب کچھ بیچ کے مقروض ہو کر اپنی بچی کو کسی طرح شادی وہ کر دیتے ہیں, لیکن وہ یہ نہیں سوچتے کہ ہم ابھی تو ان کا منہ بند کر دیں گے, بعد میں کیا کریں ساری گے. زندگی کیسے کب تک منہ بند کرتے رہیں گے. اب یہ دیکھیں یہی وجہ ہے نا. اب جہیز کی جو آپ بات کر رہی ہیں, جہیز کے اندر ایکسپیکٹیشن لگا لی جاتی ہیں بہت زیادہ کہ لاکھوں روپے میں جہیز دینا چاہیے. اب بات یہ ہے کہ جس نے ڈاکٹر صاحب نے بات کی لائف سٹائل کی اور اس سے فینٹیسی ورلڈ کی بات کی تھی, میں اس کو سیکنڈ بھی کروں گا کہ ہم انٹرو پاک میں رہے, انڈو پاک میں رہے اور پری پارٹیشن جو ہم نے وہاں سے سیکھا ہے ہمیں وہ یہاں پہ اسلام میں جہیز کا کنسیپٹ نہیں ہے معذرت کے ساتھ. ہاں اس میں دو چیزیں ہیں, میں آپ کو کلیئرلی بتا دیتا ہوں. بہت سارے لوگ اس پہ اعتراض بھی کر رہے تھے, آپ نے جہیز کی مخالفت کر دی وہاں جا کے. دیکھیں آپ کسی سے ڈیمانڈ کے ساتھ جہیز نہیں طلب کر سکتے, اسلام میں قطعاً منع ہے. ہاں دوسری بات یہ کہ جو انڈو پاک میں ہوتا رہا کہ ہندوانہ رسم یہ ہے کہ وہ اپنی بیٹی کو جہیز تو دے دیتے تھے لیکن وراثت سے محروم کر دیتے تھے. یہی بات یہاں پہ ہوتی ہے کہ ہم بہت سارے خاندانوں میں دیکھتے ہیں, وہ کہتے ہیں جی جب باپ ہو تو جاتا ہے بھائی کہتے ہیں تمہیں تو باپ نے اتنے لاکھوں روپے کا جہیز دیا تھا, تم تو فارغ ہوگی, تمہارا وراثت میں کیا کیا, ہمارے پاس بچا کیا ہے. دوسری بات یہ ہے کہ ہاں اگر باپ صاحب ثروت ہے اور سمجھتا ہے کہ میں اپنی بیٹی کو تحفے کے طور پہ کچھ دینا چاہتا ہوں, وہ اپنی خوشی سے دے, جو مرضی دے, وہ بیٹی کا لیکن نہیں, میں یہاں پہ دوسری بات جو میں وہ آپ کی بات کرتا ہوں کہ دیکھیں ایک خوشی سے جو دے رہا ہے نا اپنی مرضی سے, سسرال کی ڈیمانڈ نہ ہو. خوشی کی رینج کتنی ہے, سسرال کی ڈیمانڈ ہی نہ ہو نا. اس میں ایک بات کہنا چاہوں گی, سوری, میں ہمیشہ پیرنٹس کو یہ کہتی ہوں, میں گائیڈ کرتی ہوں کہ بچیوں کو جہیز مت دے, پلیز کچھ بھی مت دے. لوگوں کے گھر میں چیز رکھنے کی جگہ نہیں ہے, آپ ایسا کریں. دین کی تو تمنا ہی نہیں ہے نا, کچھ مت دے. اب قرآن کریم جو مردوں کہہ رہا ہے نا رجال قوامون علی النساء کہ مردوں کو حاوی کر دیا عورتوں پہ, اس کی وجہ آگے بیان کر رہا ہے نا کہ وہ وجہ یہ ہے کہ وہ جو ان کو اللہ رب العزت نے مال دیا نا وہ اس میں سے خرچ کرتے ہیں. اب خرچ کرنا ان کے اوپر ذمہ داری ہے. میں یہاں پہ ایڈ کرنا چاہوں گی کہ ہمیں انگریزی بولنا کتنا پسند ہے, ہمیں سلیو لیس پہننا کتنا پسند ہے, ہمیں گوروں کی طرح چلنا پھرنا, چھری چمچ سے کانٹا کھانا کتنا پسند ہے. جب گورا شادی کرتا ہے ہمیں وہ پسند نہیں ہے, ہمیں وہ اچھا نہیں لگتا. سمپل سے جوڑے میں شادی کر لیتے ہیں, اور شادی بھی کیسے ہوتی ہے کہ جوڑا الگ سے اپنا گھر لے گا اور سارے جو دوست احباب ہیں کوئی فریج دے رہا ہے, کوئی ٹی وی گفٹ کر رہا ہے, کوئی کچھ سامان گفٹ کر رہا ہے, باقی لڑکا لڑکی خود سے کنٹریبیوٹ کریں گے, اپنا گھر وہ خود بنائیں گے. نبیہ وہ مجھے یہاں پلیز لیٹ می ایڈ, چونکہ مارچ کا مہینہ ہے, حقوق کی بات ہو رہی ہے, سب کے اوورال حقوق کی بات ہو رہی ہے. جب ہم عورت کی بات کرتے ہیں تو مرد سیپریٹ نہیں ہے, وین اٹ کمز ٹو میرج تو مرد اور عورت کی شادی ہو رہی ہے. موسٹلی لوگ جو ہیں وہ خلیل الرحمان قمر صاحب کی بات سے بڑا ڈس ایگری کرتے ہیں, لیکن میں ایگری کرتی ہوں. جو دو بڑے میجر حقوق ہیں نا جو وہ بات کرتے ہیں, رائٹ ٹو میری اینڈ رائٹ ٹو پراپرٹی, بلیو می 70% اگر یہ مل جائے تو ہمارے پرابلمز جو میں نے روٹ کاز کہا ہے یہ ختم ہو جائے. رائٹ ٹو میری اسلام دیتا ہے, قبول ہے. پوائنٹ آف ویو ہے وہ یہ ہے کہ اگر پسند کی شادی ہوگی تو بہت سارے مسئلے حل ہوں گے. بریک پہ جانے, بریک سے جب واپس آئیں گے تو گفتگو کو یہیں سے آگے بڑھائیں گے. اسٹے ود اس. ویلکم بیک. پروگرام میں آپ کو ایک مرتبہ پھر سے خوش آمدید کہتے ہیں. ڈاکٹر امرین کی جتنی بات میں سن پائی, ادھوری بات آپ کی ڈاکٹر صاحبہ رہ گئی تھی کہ جو پسند کی شادیاں ہیں اکارڈنگ ٹو یو, کیا اس میں مسئلے مسائل آپ کو لگتا ہے کہ کم ہیں, بہت ساری چیزیں میوچل ہو جاتی ہیں, پرابلمز کم آتی ہیں, آپ یہ کہہ رہی ہیں؟ میرے کولیگ نے جیسے کہا کہ جو پسند کی شادی, میرا خیال ہے سب سے پہلے میں تھوڑا سا فار دی آڈینس اس کو آپریشنلی یا ایزی زبان میں آسان الفاظ میں سمجھاؤں گی کہ پسند کی شادی جو ہے آج کل کی جو ینگ جنریشن یہ سمجھتی ہے کہ شاید وہ افیئر چلانا ہے یا پہلے ٹائم سپینڈ کرنا ہے یا وہ نہیں. پسند کی شادی ہے دیٹ از, میں وہ جو بات کر رہی تھی جو میں نے کہا کہ خلیل صاحب کے میں نے لیے ہیں کاپی رائٹس ہیں ان کے 2 پوائنٹس,
that right to marry and right to property. राइट टू मैरी अगर आप देंगे ना दोनों को, मर्द और औरत को, मैंने कहा, तो याद रखें कि 70% बाद में जो प्रॉब्लम्स है ना वो नहीं होंगे, क्योंकि जहां मोहब्बत होती है, जहां पर लव होती है, वहां पर एक्सेप्टेंस होनी चाहिए. अच्छा, अब जब थोड़ा सा मैं यहाँ पे चाहूंगी, जब आप मोहब्बत की शादी, तो मोहब्बत से मुराद है कि यू एक्सेप्टेड फ्रॉम दी हार्ट, चाहे वो घर वाले भी करें. तो जो इस्लाम कहता है ना कबूल है, कबूल है, कबूल है, दैट मीन्स जो पेरेंट्स भी कह रहे होंगे कि शायद मोहब्बत की शादी को हम फरोग दे रहे हैं, तो हम उस मॉर्निंग नहीं करें कि लड़के या लड़की का उस कंडीशन में होना कि वो एग्री करे कि हाँ मैं इस एज में अपनी रिस्पॉन्सिबिलिटीज एक्सेप्ट करने के लिए अब तैयार हूं. बिल्कुल एक्सप्लेन कर दूं इसको. तो जब बात चल रही थी रिश्ते की, तो ऑलवेज मेरी कोशिश होती है कि मैं लड़का, पेरेंट्स ओके करते तो लड़का लड़की की मीटिंग करवाऊं पेरेंट्स की मौजूदगी में, वो बातचीत करें, एक दूसरे को देखें, देन एक्सेप्ट करें प्रपोजल को. ठीक है, तो इसको भी आप कह सकते हैं कि उनको राइट मिलता है एक दूसरे को देख के बात करने का, डिसीजन लेने का. तो दिस इज द राइट वे. आप इसको कह सकते हैं कि ये भी एक वे है कि आप अपनी पसंद की शादी इफ इट इज थ्रू मैरिज ब्यूरो. बट व्हाट अबाउट इस्लाम में भी जैसा कि कहा गया कि अर्ली एज में शादियां हो जानी चाहिए, मिल के तालीम हासिल करो, मिल के अपना घर बनाओ, आगे बढ़ो एक साथ. हमारे यहाँ लड़का लड़की दोनों साइड से बात कर रही हूँ कि जो लेट शादियाँ हो रही हैं, जल्दी शादी नहीं हो पा रही, या 35 प्लस हैं, बहुत ज़्यादा समझ आ जाती है या बहुत एक्सपोजर हो गया है, हम बहुत पढ़ लिख गए हैं इसलिए बड़ी जल्दी जज कर जाती हैं, इसलिए शादियाँ नहीं कर पा रहे. तो यार नहीं, ये नहीं, क्योंकि कम उम्र में आपको इतना जरा कम शौर होता है, मोहब्बत में भी आपको जरा चीजें वगैरह आप काफी नहीं जो है इमोशनली भी स्टेबल नहीं होते. जैसे आप अपनी हर साल आप ग्रो कर रहे हो एवरी ईयर, तो आपको ज्यादा समझ भी आ रही है, और जितना बाशऊर हो रहे हैं उतनी आप चीजों को समझ रहे हैं, क्लैरिटी आ रही है. देखिए व्हेन इट कम्स टू नबीहा लेट मैरिजेस ना, तो उसके मैं फिर, चूंकि बाकी माशाल्लाह मेरे कॉलीग्स जो हैं वो डिफरेंट पर्सपेक्टिव से बात कर रहे हैं, तो मैं थोड़ा सा साइकोलॉजिकल को हिट करूंगी बीइंग अ प्रोफेशनल अपने उसमें. व्हेन इट कम्स टू द लेट मैरिजेस, तो ऑलवेज रिमेंबर कि एक तो शुरू से हमारे ज़हनों में डाला जाता है कि जी लड़का हो तो इस उम्र में भी शादी हो जाएगी, 35 की भी हो जाएगी, 37 का भी तो होगा, तो हो जाएगा, कमाना अच्छा ना चाहिए, विच इज़ अगेन रॉन्ग. अगर इस्लाम तो लड़के के लिए भी वही असूल दे रहा है कि वो बालिग हो जाए तो उसकी, और अगर वो शुरू हो जाए अपना सेटलमेंट तो वो शादी हो जाए. लड़की के लिए कहा जाता है कि जी वो 20-22 की यंग सी हमें मिले जिसको हम इजीली कंट्रोल कर सकें. ये जो द कॉन्सेप्ट ऑफ कंट्रोलिंग जो आपने कहा, तो वो कहते हैं कि जी हमें यंग जरा मिल जाए, तो वहां उसके लिए एज का डिफरेंस है. जैसे मैंने आपको कहा कि एज बढ़ती जाती है लेट मैरिजेस का, एक तो ये लड़कों के ऊपर भी प्रेशर आता है, डिमांड्स भी बढ़ती जाती है, और जब लड़कों की भी याद रखें बाद में जो है वो हो जाती है. दूसरी जो आपने बात की लेट मैरिजेस की, एक ये भी वजह अगर हम साइंटिफिकली देखें तो ऑल ओवर द वर्ल्ड ग्लोबली द विमेन रेशियो इज मोर देन द मेल रेशियो. अब जिन मुल्कों के अंदर शादी का कॉन्सेप्ट ही नहीं, हम उनकी बात नहीं करें, हम आज बात करें शादी की, जो कि हमारे अपना जो आइडेंटिटी और जो हमारा अपना इस्लाम और हमारा जो कल्चर बताता है. लड़कियों की है तादाद ही हम माने ना माने, ये बिटर फैक्ट है. लड़कियों की है, फीमेल्स जो हैं उनकी 56 इफ आई एम नॉट मिस्टेकन 56 हो गई है, जो रीसेंट स्टेटिस्टिक्स बता रहे हैं लड़कियों की पैदाइश जो नई जो पौध आ रही है, और रेस्ट ऑफ द 44% इज द मेल्स. ठीक है जी. एक तो वहीं पर ही आप देखें कि रेशो जो है ना वो बराबर नहीं है. नंबर 2 जो हम कहते हैं कि आपने जैसे बात की कि जी बराबरी, तो जब लड़की जब पढ़ लिख रही है और लड़का पढ़ लिख नहीं रहा, और अगर वहां पर शादी हो जाए जहां माइंड मैच नहीं कर रहा, तो वो भी बाद में फिर शादी ब्रोकन होम्स की एक नहीं देता, लेकिन उसकी भी ब्रोकन, वो कहा जाता है चलो कोई गाली मुंडा बिजनेसमैन है, ताजर है, कमांदा तेगा वे ना, जो एक टिपिकल हमारी वो होती है, वहां भी जो ब्रोकन मैरिजेस होती है. थर्ड में फैक्टर लेट मैरिजेस का ये बताऊंगी कि जो आपने कहा कि यस जिन लड़कियों की या लड़कों की, मैं फिर कह रही जिन लड़कों की शादियां नहीं होती, ठीक है उनको मिल जाती हैं, लेकिन दे डोंट एंजॉय देयर मैरिड लाइफ इन दैट वे द वे दे शुड. ये भी हमें फैक्टर ज़हन में रखना चाहिए. वो कहते हैं कि हमें वो घर के अंदर ऐसा लगता है कि जैसे हम एक बच्ची को इमोशनली हु इज अनस्टेबल, जिसको चीजों का नहीं पता और हम जिंदगी गुजारे हैं, दैट इज अनदर रीजन ऑफ एक्स्ट्रा मैरिटल रिलेशनशिप्स इवन लेटर ऑन. ये सारी उसकी आगे जड़ें हैं जो निकल रही हैं. लास्ट लेट मैरिजेस का जो लड़कियों की आप या लड़कियों की स्पेशली जो बात करती है कि वो मैच्योर हो जाती है, इमोशनली स्टेबल हो जाती है. सफर कौन कर रहा है डॉक्टर साहिबा? देखिए मैं फिर ये कह रही हूँ कि मैं इसमें कोई जेंडर डिस्क्रिमिनेशन नहीं करूंगी, लेकिन नो डाउट हमारी सोसाइटी में गर्ल्स बोथ साइड्स, लेकिन गर्ल्स टू सम एक्सटेंट उनके ऊपर स्ट्रेस और प्रेशर ज्यादा है. एक सिर्फ फैक्टर आपको ये भी बता दूं कि हमारे यहाँ आई अप्रिशिएट मैन, कुछ ऐसे भी मेरे अपने केसेस में है जो कि हु वांट्स टू मैरी ऐसी बंदियों से जो उनसे बड़ी हैं,
یا ڈیورسی ہیں یا وہ ہیں ڈیورسی ہیں یا وڈو ہیں, وہ کہتے ہیں وی آر فائن ود دیٹ, لیکن ان کی فیملی کہتی ہے تاڑے واسطے صرف یہی رہ گئی ہے. اس مدے پر آئیں گے, لیکن سائرہ صاحبہ مجھے آپ سے وہ کازز جاننی ہیں کہ شادی جب ہو رہی ہوتی ہے یا ہونی ہوتی ہے یا بہت سارے رشتے جب آتے ہیں تو جھوٹ بولنے کی جو گیم دونوں سائڈ سے بولی جاتی ہے کہ ہمارا بچہ اتنا کماتا ہے یا اس کا تو اتنا دفتر ہے یا اتنی پراپرٹی ہے, اور جب شادی, اور دوسری سائڈ سے بھی لڑکی بھی کہ ہم اتنا دیں گے, یہ کریں گے, تعلیم ایسی, وہ دونوں سائڈ سے. لیکن جب شادی ہو جاتی ہے اور جب وہ جھوٹ کا پلندہ کھلتا ہے سامنے تو پھر کیا وہ شادی چل پاتی ہے؟ پھر کیا ہوتا ہے؟ نہیں چل پاتی نا پھر, جس کی بنیاد ہی جھوٹ پر رکھی گئی ہے. دیکھیے سب سے بڑی بات ہے کہ آپ کی نیت صاف ہو اور جھوٹ نہیں بولنا آپ نے, ٹھیک ہے. میرا ایکچولی جو کام ہے, میں آپ کو بتاؤں, میں 99% کام ریفرنس پہ کرتی ہوں, رائٹ. میرے پاس ایسا کوئی فیک پرسن نہیں آتا. کس طریقے سے رشتے آتے ہیں, کیا فائل تیار ہوتی ہے, کیا میرے پاس اتنا بھی آتا ہے. آپ کو کیسے پتہ چلتا ہے کوئی فیک نہیں ہے؟ میں بتاتی ہوں, کیونکہ میں نے بتایا نا کہ 99% کام میں ریفرنس پہ کرتی ہوں, ملنے والوں کا. ٹھیک ہے, میرے کانٹیکٹس بہت زیادہ ہیں, ٹھیک ہے, ان کے تھرو جاتی ہوں. اور میرا فیملی وزٹ مسٹ ہوتا ہے. جو فیملی مجھے گھر بلاتی ہے, اپنی فیملی سے ملواتی ہے, بچہ یا بچی دکھاتی ہے, میری گھنٹے 2 گھنٹے کی سٹنگ ہوتی ہے ان کے ساتھ. کیا سکسیس ریٹ ہے جتنی شادیاں آپ نے کروائی ہیں؟ الحمدللہ ایک آدھ کو چھوڑ کے الحمدللہ, ٹھیک ہے. کوئی ایک آدھ میں ایسا پرابلم ہو گیا تھا کہ انڈرسٹینڈنگ کا مسئلہ تھا, ٹھیک ہے. حالانکہ لڑکا لڑکی نے ایک دوسرے کو پسند بھی کیا, سارا کچھ ہوا, بٹ یہ کہ انڈرسٹینڈنگ ڈیولپ نہیں ہو پائی. اس میں نے پہلے بتایا کہ سائیکو ریشو بہت زیادہ ہے. سم ٹائم پیرنٹس بچیوں کی پرابلمس کو چھپا جاتے ہیں, کچھ لوگ لڑکوں کی پرابلمس کو چھپا جاتے ہیں. لوگ, میں یہ جاننا چاہ رہی ہوں کہ کتنا لوگ آپ سے جھوٹ بولتے ہیں پہلے, جس کو جا کے آپ جج کر پاتی ہوں؟ الحمدللہ میرے ساتھ جھوٹ نہیں بولا جاتا, جو بھی ظاہری چیز ہوتی ہے. ہاں ایک آدھ دفعہ ایسا میں نے بتایا نا کہ سائیکو ریشو اگر لڑکیوں میں زیادہ ہے یا لڑکوں میں ہے تو وہ چیز ہائڈ کر دی. اگر کوئی لڑکا ڈرگس کرتا ہے, سوری, اگر کوئی لڑکا ڈرگس کرتا ہے جی اور نہیں بتایا جاتا, یا اگر کسی لڑکے یا لڑکی کو کوئی سائیکولوجیکل ریزن ہے اور وہ میڈیکیشن کے اوپر ہے اور وہ بھی آپ کو تو نہیں بتائیں گے کہ جی وہ سائیکولوجیکل ایشو ہے, یا آپ کو 1-2 گھنٹے کی سٹنگ کے اندر نہیں پتا چل رہا. میں آپ کو بتاتی ہوں, اس کا میں نے ایک وے رکھا ہوا ہے. جب انگیجمنٹ ہو جاتی ہے نا تو میں تھوڑا سا ٹائم دیتی ہوں لڑکا اور لڑکی کو آپس میں بات کرنے کا, انگیجمنٹ کے بعد, کیونکہ وہ آپ سے بھی جھوٹ بولے گا, مجھ سے بھی بولے گا, اور بظاہر آپ لوگوں کو پتہ نہیں چلے گا. بڑی بڑی ہائی پوسٹ والے ایسے I'm astonished کہ ہم لوگ اتنے کھرے اور سچے لوگ ہیں کہ اپر کلاس میں کبھی واقعی کوئی جھوٹ نہیں بولا گیا. میں اس بات کو شارٹ ہیڈ لائن پہ جائیں گے کیونکہ مجھے لگتا ہے کہ ہے یہ مسئلہ ہے. میں آپ کو ایسا نہیں ہوگا کہ اپر کلاس میں لوگ جھوٹ نہیں بولتے ہیں, بلکہ آئی فیل کہ شاید وہاں پر تو زیادہ اپنی چیزوں کو کور کیا جاتا ہے, چھپایا جاتا ہے, اور ایک چیزیں مینٹین کی جاتی ہیں. اس پر بات کریں گے, ہیڈ لائن بریک پہ ہم جا رہے ہیں. جب واپس آئیں گے تو یہیں سے گفتگو کو آگے بڑھائیں گے. اسٹے ود اس.